सेवा को के माई बाबू के निहाल करी हो। सब अपना नौजवान साथी लोग से कहो ए भैया लोग जे जनमिया दिहल जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो। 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 सेवा को के माई बाबूजी के निहाल करी हो। सेवा को के माई बाबूजी के निहाल करी हो। सेवा को के माई बाबूजी के निहाल करी हो। जे जनमिया दिहल उनहु के ख्याल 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 करी हो। भैया जे जन्म दिले बा हमनी के, जे बचपन से हमनी के ओहो पौधा खानी सींच के सियान कइले बा, सही बात बा। ओकरा पर ध्यान दिहल हमनी के परम कर्तव्य परम दायित्व बनेला। बनेला आ लोग का करता करता माई बाबूजी पोस के सियान कर देता रे, हाँ शादी ब्याह कर देता रे, हाँ जी बस लइकन के मति बदल जाता। ध्यान से सुनो, बड़ा रे कठिनवा से तोहरा के पोसले, दिहल न सुख खाली दुखवे परोसले। बाबा श्री हाकिम गिरी जी के पुत्र अभिषेक गिरी जी पुरस्कार देने हार्दिक अभिनंदन करो। लइकाई में जगह हमने के दुख सुख के ख्याल माई राखत रहे, हाँ जी बाबूजी राखत रहे। आज माई बुढ़ा गई, बाबूजी बुढ़ा गईले, तो हमनियों के कर्तव्य कि दुख सुख के ख्याल राखल जाओ। लेकिन कहाँ होता नहीं क्या होता, हमने के अपना लइका फैका में अपना मेहरारू में लग जाता नहीं सन। हाँ जी रात बितौलस माई हाँ जाड़ में, जब दाहिने के बिछौना भेज देत रहलो तब बाएं सुतावत रहे, बाएं के बिछौना भेज देत रहलो तब बीच में सुतावत रहे, अब बीचों में बिछौना भेज देत रहलो तो अपने भीजल पर सुत के सही बात तहरा के पेट पर सुतावत रहे। ओहो बाकी आज परमेश्वर गिरी श्री परमेश्वर गिरी जी पुरस्कार दिल बनी हार्दिक अभिनंदन करो। आज माई जब बेरमतिया हो जाती है तब मेहरारू माई के लगे नहीं खसट दे मत सुती ना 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 जाए उनका लगे बुढ़ियों को लगे रो रो बीमारी हो जाए। अरे वही तन से हमार जन्म भइल बा तो बीमारी ना भइल। आज हम माई के लगे सुत जाए, माई के रक्षा करब, माई के पहरा करब तब हमरे बीमारी हो जाए। हां यहां लगे मत जा। बड़ा रे कठिनवा से तोहरा के
पोसले तोहरा के पोसले अरे दिहला न सुख खाली बाबू दुख में परोसल बाबा श्री हाकिम गिरी जी के सुपुत्री शालिनी बिटिया की ओर से पुरस्कार मिलल। पढ़ लिख के विद्वान बड़ा माई बाबू जी के नाम रोशन करो, भगवान से प्रार्थना करो। जय हो जय ए बबुआ हाँ इहे बात अपना मन में सवाल करी हो सवाल करी इहे बात अपना मन में सवाल करी हो जे जनमिया दिहल जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो अमृत के धार के अमृत के धार केहू के तनो पियाइए गो माई बिना कैसे करे जावा जुड़ाइए भाई गो माई बिना कैसे करे जावा जुड़ाइए भाई गो माई हकीम बाबा तने दूसरा अंतरा सुने में गीत के बाबा श्री प्रदीप गिरी जी हजार हजार रुपए देनी हार्दिक अभिनंदन। हाकिम बाबा के छोट पुत्र अंकित गिरी जी की तरफ से चलिए निमनो गीत पर पुरस्कार मिलता रात भर हमने के। हम तो कभी कभी सोची ले कि दादा नीमन के जमाना लद गई चल गई का दुनिया। सही बात बा। अब नीमन गावे वाला के केहू ना पूछी बाकी आज हमरा बुझाता कि निमनो गावे वाला के जमाना कहीं ना कहीं बा और निमनो गावे वाला के सुने वाला लोग बा। दूसरा अंतरा हाकिम बाबा दहानवा गहनवा लगल अपने से बाटे अपन पेटवा भर लिहलो माई के नयाटे हो अपन पेटवा भर लिहलो माई के नयाटे हो अपन पेटवा भर लिहलो माई के नयाटे। एगो बाप के 5 गो बेटा बड़े 4 जना बाहर में नौकरी करता लो आ एगो लड़का घरे रह के माई बाबूजी के सेवा करता। लेकिन जब माई बाबूजी नखन रहत तब माई बाबूजी के धन में जमीन में जायदाद में सबका बराबरे चाहिए। जे सेवा कइले बा ओकरो के उतने दियाई, जे नइखे कइले ओकरो के उतने दियाई। सब जना कमा के बैंक बैलेंस बना लेलक। क्या जमाना है बाबू, क्या जमाना आ गया है यार। रामेश्वर बाबा के छोट पुत्र सोनू बाबू की तरफ से पुरस्कार मिलल, हार्दिक अभिनंदन करब। दहानवा गहनवा लगल अपने से बाटे, अरे अपने से बाटे, अरे अपन पेटवा भर लिहल ए बाबू माई के नयाटे। माई तो ममता के सागर है। छूछ पानी पिए खातिर कहियो चाल करी हो, छूछ पानी पिए खातिर कहियो चाल करी हो।
साहेबगिरी बड़ नाती। अच्छा 100 रुपया दिले बनी 400 देवाहू के पड़ी। अच्छा तो में से निकाल के दे दी 400 रुपया दे दी। हम तो कहने की रात भर कहा जाए। अब कहाँ टाइम रात भर कहे हाँ ठीक है बा अभी भी हो वो हमरे लगे आ जाई। छूछ पानी पिए खातिर कहियो चाल करी हो जे जनमिया दिहल जे जनमिया दिहल ओकरो के ख्याल करी हो जे जनमिया दिहल जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो ए बाबू। अंतिम अंतरा गीत के बाद एगो लड़का के बियाह भइल है कि बाबा बियाह भइल आ 6 महीना के बाद मेहरारू कहलस 6 महीना के बाद कहलस मेहरारू की वाह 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 चलो ये लो खूब बढ़िया बहुत सुंदर गुड गुड। हाँ 6 महीना के बाद कहलस मेहरारू की अपना हमरा बात माने के होखे हमरा से प्यार करत होखो हाँ जी तो अपना बाबूजी के वृद्धाश्रम में धो दो तब हम तेरा संगे रहे। हाँ अब लड़का सोचला सो घरी वृद्धाश्रम उतना ना होखे ना जी उतना कहाँ रहे। कलश की वृद्धाश्रम के खोजे जाए बस लेके चल गई जंगल में। हाँ जी बड़ पतोहा सुश्री किरण देवी हमरा के पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन करब। जय हो जय हो। दूरा के भाग अंगना के सुहाग चमकत रहो जय हो जय। बेटा पतोह से सुख मिलो। आरती गिरी स्वर्गीय अयोध्या देवी जी के सुपुत्री हमरा के पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन प्रणाम करब। नैहर और ससुरा दोनों जगह लक्ष्मीनिया बन के राज करी भगवान से प्रार्थना करब। ए बबुआ हाँ जी लइकवा लेके अपना बाबूजी के जंगल में चल गई आ जंगलवा में छोड़ के आवे लागल तब बाबूजी कहले कि बबुआ 1 किलोमीटर आगे हाँ जी हमरा के औरी पहुंचा दो और आगे। लइकवा कलश की का है काहे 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 तो कहले बाबूजी कि 1 किलोमीटर आगे एगो साधु बाबा के कुटिया बा वही कुटिया पर हमरा के छोड़ दी हो। हाँ हाँ तो लइकवा पूछतस कि बाबूजी उ कुटिया तू केंगा देख ले बाला केंगे जब से हमारे होश भइल बा तब से ए जंगल में तू नहीं खयाई हमहू नहीं खियाई। सही बात बा। तो कुटिया तू देखले केंगा बाला तो बाबूजी कहले कि बबुआ तहार जन्म ना भई रहे ना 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 हमहू बियाह क कइनी हाँ तो तहार माई हमरा से इहे बात कहली हाँ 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 जे अपना बाबूजी के छोड़ी आवो जंगल में तो हमहू तारा बाबा के ले जाके वही कुटिया पर छोड़ ले बानी तो हमरा इंतजार बुझाता कि हमारे बाबूजी हमरा के इंतजार करत हुई हैं। आज हम जवन अपना बाबूजी के संगे कइले बानी तू उहे हमरा संगे करत रह तरह से हमरा कोनो शिकायत नहीं है। बेटा खाती माई के परेगा उकेला हरदम बेटा खाती माई के परेगा ये जन्म यारी हरे बहुत ख्याल करी हो ये जन्म यारी हरे बहुत ख्याल करी हो। हाकिम बाबा के धर्म पत्नी जी हमरा के पुरस्कार दिले बनी यह जोग हमरा के बुझनी रहा के हम बार बार प्रणाम करतनी सुखी संपन्न रही। अब 250 केना से खोजे जाए लो देख लो
सुखी संपन्न रही, बेटा पतोह से सुख मिले, मिलत रहो। निरोग रही, भगवान से प्रार्थना करो। अंतिम अंतरा ये गीत के बाए भैया जय हो जय। ए बाबुआ उना हो माई बाप के रोवल बाबू ठीक बा। जाई नहीं बाहो, अपना पर परी तहिया चली नहीं दाओ, अपना पर परी तहिया चली नहीं दाओ, अपना पर परी तहिया चली नहीं दाओ। माई बाप के रोवल बाबू जाई नहीं बाहो, जाई नहीं बाहो, अरे अपना पर परी तो ही आई बाबू चली नहीं दाहो। काहे हमनी के जवन कर तनी सन वो हमनी के लइका बाल बच्चा देखता। सही बात बा। और बाबा श्री रामेश्वर गिरी जी के पतोहा हमरा के 51 रुपए देनी, नैहर ससुरा बना रहे, भगवान से प्रार्थना कर सुखी संपन्न रहे सब। ऐसन गलती नहीं दिया विशाल करी हा, ऐसन गलती नहीं दिया विशाल करी हा, ऐसन गलती नहीं दिया विशाल करी हो, ऐसन गलती नहीं करे। ना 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 माई बाबूजी के सेवा करे के बा। जे जनमिया दिहल, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल करी हो, जे जनमिया दिहल उनहु के ख्याल